శ్రీ సరస్వతి సహస్రనామ స్తోత్రం. ధ్యానం. శ్రీమచ్చందన చర్చితోజ్వలవపుః శుక్లాంబరా మల్లికా మాలాలాలిత కుంతలా ప్రవిలసన్ముక్తావళీ శోభనా సర్వజ్ఞాన నిదాన పుస్తకధరా రుద్రాక్షమాలాంకిత వాగ్దేవి వదనాంబుజే వసతు మే త్రైలోక్యమాతా శుభా. శ్రీనారద ఉవాచ భగవన్ పరమేశాన్ సర్వలోకైకనాయక కథం సరస్వతీ సాక్షాత్ ప్రసన్నా పరమేష్ఠినః కథం దేవ్యా మహావన్యా సతత్ప్రాప సుదుర్లభం ఏతన్మే వద తత్వేన మహాయోగీశ్వర ప్రభో. శ్రీ సనత్కుమార ఉవాచ సాధు పృష్టం త్వయా బ్రహ్మన్ గుహ్యాత్ గుహ్యమనుత్తమం మయానుగోపితం యత్రాదిదానీం సత్ప్రకాశ్యతే పురా పితామహం దృష్ట్వా జగత్స్థావరజంగమం నిర్వికారం నిరాభాసం స్తంభీభూతమచేతసం సృష్ట్వా త్రైలోక్యమఖిలం వాగభావత్ తథావిధం ఆదిఖ్యాభావతః స్వస్య పరమేష్ఠి జగద్గురుః దివ్యవర్షాయుతం తేన తపో దుష్కరముత్తమం తతః కదాచి సంజాతా వాణి సర్వార్థశోభితా అహమస్మి మహావిద్యా సర్వవాచామధీశ్వరి మమ నామ్నాం సహస్రం తు ఉపదేక్షామ్యనుత్తమం అనేన సంస్తుతా నిత్యం పత్నీ తవ భవామ్యహం త్వయా సృష్టం జగత్సర్వం వాణీయుక్తం భవిష్యతి ఇదం రహస్యం పరమం మమ నామ సహస్రకం సర్వపాపౌఘశమనం మహాసారస్వత ప్రదం మహాకవిత్వదం లోకే వాగీషత్వ ప్రదాయకం త్వం వా పరః పుమాన్యస్తు స్తవేనానేన తోషయేత్ తస్యాహం కింకరీ సాక్షాత్ భవిష్యామి న సంశయః ఇత్యుక్త్వాద్ అంతర్తదే వాణి తదారభ్య పితామహః స్తుత్వా స్తోత్రేణ దివ్యేన తత్ ప్రతిత్వమవాప్నుయాత్ వాణీయుక్తం జగత్సర్వం తదారభ్య భవన్మునే తత్తేహం సంప్రవక్ష్యామి శృణు యత్నేన నారద సావధానా మనా భూత్వా క్షణం శుద్ధో మునీశ్వరః. ఏవం వద వాగ్వాదిని స్వాహా వాగ్వాణి వరదా వందా వరారోహా వరప్రదా వృత్తిర్వాగీశ్వరి వార్తా వరా వాగీశ వల్లభా విశ్వేశ్వరి విశ్వవందా విశ్వేశ ప్రియకారిణి వాగ్వాదిని చ వాగ్దేవి వృద్ధిదా వృద్ధికారిణి వృద్ధిర్వృద్ధా విషగ్ని చ వృష్టిప్రదాయిని విశ్వారాధ్య విశ్వమాత విశ్వదాత్రి వినాయక విశ్వశక్తిర్విశ్వసారా విశ్వవిభావరి వేదాంతవేదిని వేద్యా విత్తా వేదత్రయాత్మిక వేదజ్ఞా వేదజనని విశ్వవిభావరి వరేణ్యా వాగ్మయీ వృద్ధా విశిష్టప్రియకారిణి విశ్వతో వదనా వ్యాప్తా వ్యాపిని వ్యాపకాత్మిక వ్యాలగ్ని వ్యాలభూషాంగి విరజా వేదనాయిక వేదాంత సంవేద వేదాంత జ్ఞాన రూపిణి విభావరి చ విక్రాంత విశ్వామిత్రా విధి ప్రియా వరిష్ఠా విప్రకృష్టా చ విప్రవర్య ప్రపూజిత వేదరూపా వేదమయీ వేదమూర్తిశ్చ వల్లభా. ఓం హ్రీం గురురూపే మాం గృహ్ణం ఐం వద వాగ్వాదిని స్వాహా. గౌరీ గుణవతి గోప్యా గంధర్వణ గరప్రియా గుణమాతా గుణాంతస్థా గురురూపా గురుప్రియా గురువిద్యా గానతుష్టా గాయక ప్రియకారిణి గాయత్రి గిరీశారాధ్యా గిరీశ ప్రియంకరీ గిరిజ్ఞాన విద్యా చ గిరిరూపా గిరీశ్వరి గీర్మాతా గణసంస్తుత్యా గణనీయ గుణాన్వితా గూఢరూపా గుహా గోప్యా గోరూపా గోర్గుణాత్మికా గుర్వి గుర్వాంబికా గుహ్యా గేయజా గృహనాశిని గృహిణి గృహదోషగ్ని గర్భగ్ని గురువత్సల గృహాత్మికా గుహారాధ్య గృహబాధా వినాశిని గంగా గిరిసుతా గమ్య గజయాన గుహస్తుత గరుడాసన సంసేవ్య గోమతి గుణశాలిని. ఓం ఐం నమః శారదే శ్రీం శుద్ధే నమః శారదే వం ఐం వద వాగ్వాదిని స్వాహా. శారదా శాశ్వతి శైవీ శాంకరి శంకరాత్మిక శ్రీ శర్వాణి
शतग्नी च शरच्चन्द्रनिबानना शर्मिष्ठा श्यामनग्नी च शतसाहस्ररूपिणी शिवा शम्भुप्रिया श्रद्धा श्रुतिरीपा श्रुतिप्रिया सुषिष्मती शर्मकारी शुद्धिदा शुद्धिरूपिणी शिवा शिवशङ्करी शुद्धा शिवाराध्या शिवात्मिका श्रीमती श्रीमयी श्राव्या श्रुतिः श्रवणगोचरा शान्तिश्शान्तिकरी शान्ता शान्ताचारप्रियङ्करी श्रीललभ्या शीलवती श्रीमाता शुभकारिणी शुभवाणी शुद्धविद्या शुद्धचित्तप्रपूजिता श्रीकरी श्रुतपापग्नि शुभाक्षी शुचिवल्लभा शिवेतरग्नि शबरी श्रवणी युगान्विता शारी शिरीष पुष्पाभा शमनिष्ठा शमात्मिका शमान्विता शमाराध्या शितिकण्ठप्रपूजिता शुद्धिः शुद्धिकरी श्रेष्ठा श्रुतानन्ता शुभावः सरस्वती च सर्वज्ञा सर्वसिद्धिप्रदायिनी ॐ ऐं वद वादिनी स्वाहा सरस्वती च सावित्री सन्ध्या सर्वेत् सितप्रदा सर्वार्तिर्ग्नि सर्वमयी सर्वविद्याप्रदायिनी सर्वेश्वरी सर्वपुण्या सर्गस्थित्यन्तकारिणी सर्वाराध्या सर्वमाता सर्वदेवनिषेविता सर्वैश्वर्यप्रदा सत्या सती सत्त्वगुणाश्रया सर्वक्रमपदाकारा सर्वदोषनिषूदिनी सहस्राक्षी सहस्रास्या सहस्रपादसंयुता सहस्रहस्ता सहस्रगुणालङ्कृतविग्रहा सहस्रशीर्षा सद्रूपा स्वदा स्वाहा सुधामयी षड्घन्ति मेदिनी सेव्या सर्वलोकैकपूजिता स्तुत्या स्तुतिमयी साध्या सवितृप्रियकारिणी संशयच्छेदिनी सात्वेद्या शङ्खा सदीक्षरी सिद्धिदा सिद्धसम्पूज्या सर्वसिद्धिप्रदायिनी सर्वज्ञा सर्वशक्तिश्च सर्वसम्पत्प्रदायिनी सर्वाशुभग्नि सुखदा सुखसंवित्स्वरूपिणी सर्वसम्भाषिणी सर्वजगत्सम्मोहिनी तथा सर्वप्रियङ्करी सर्वशुभदा सर्वमङ्गला सर्वमन्त्रमयी सर्वतीर्थपुण्यफलप्रदा सर्वपुण्यमयी सर्वव्याधिग्नि सर्वकामदा सर्वविघ्नहरी सर्ववन्दिता सर्वमङ्गला सर्वमन्त्रकरी सर्वलक्ष्मी सर्वगुणान्विता सर्वानन्दमयी सर्वज्ञानदा सत्यनायिका सर्वज्ञानमयी सर्वराज्यदा सर्वमुक्तिदा सुप्रभा सर्वदा सर्वा सर्वलोकवशङ्करी सुभगा सुन्दरी सिद्धा सिद्धाम्बा सिद्धमातृका सिद्धमाता सिद्धिविद्या सिद्धेशी सिद्धरूपिणी सुरूपिणी सुखमयी सेवकप्रियकारिणी स्वामिनी सर्वदा सेव्या स्थूलसूक्ष्मा पराम्बिका सररूपा सरोरूपा सत्यभूता समाश्रया सिता सिता सरोजाक्षी सरोजा सनवल्लभा सरोरुहाभा सर्वांगी सुरेन्द्रादिप्रपूजिता ओं ह्रीं ऐं महासरस्वती सारस्वतप्रदे ऐं पदवद वाग्वादिनी स्वाहा महादेवी महाश्वनी महासारस्वतप्रदा महासरस्वती मुक्ता मुक्तिदा मोहनाशिनी मलनाशिनी महेश्वरी महानंदा महामंत्रमयी मही महालक्ष्मी महाविद्या माता मंदरवासिनी मंत्रगम्या मंत्रमाता महामंत्रफलप्रदा महामुक्तिर्महानित्या महासिद्धिप्रदायिनी महासिद्धा महामाता महदाकार संयुता मही महेश्वरी मूर्ति मोक्षादा मणिभूषणा मेनका मानिनी मान्या मृत्युग्नि मेरुरूपिणी मदिराक्षी मदाभासा मकरूपा मकेश्वरी महामोहा महामाया मातृणां मूर्ध्नि संस्थिता महापुण्या मुदाभासा महासंप्रदायिनी मणिपूरैकनिलया मधुरूपा मदोत्कटा महासूक्ष्मा महाशांता महाशांतिप्रदायिनी मुनिस्तुता मोहांत्री माधवी माधवप्रिया महादेव संस्तुत्या महिषिनी महिषी गणपूजिता नृष्टा अन्नदा च माहेन्द्री महेन्द्रपददायिनी मतिप्रदा मेधा मर्त्यलोकनिवासिनी मुख्या महानिवासा च महाभाग्यजनाश्रिता महिला महिमा मृत्युहारी मेधा प्रदायिनी मेद्या महावेगवती महामोक्षफलप्रदा महाप्रभाभा महती महादेव प्रियंकरी महापोषा महत्तिश्च मुक्ताहर विभूषणा माणिक्यभूषणा मंत्रा मुख्यचंद्रार्धशेखरा मनोरूपा मनःशुद्धिः मनःशुद्धिप्रदायिनी महाकारुण्य संपूर्णा मनोनाम
न वंदिता महापातक जालग्नि मुक्तिदा मुक्तभूषणा मनोन्मने महास्थूला महाक्रतुफलप्रदा महापुण्यफलप्राप्या माया त्रिपुरनाशिनी महानसा महामेधा महामोदा महेश्वरी मालाधरी महोपाया महातीर्थफलप्रदा महामंगलसंपूर्णा महादारिद्र्यनाशिनी महामखा महामेघा महाकाली महाप्रिया महाभूषा महादेहा महारागी मुदालया। ओम ह्रीं ऐं नमो भगवतीं ऐं पदवद वाग्वादिनी स्वाहा। भूरिदा भाग्यदा भोग्या भोग्यदा भोगदायिनी भवानी भूतिदा भूतिः भूमिर्भूमिसुनायिका भूतदात्री भयहरी भक्तसारस्वतप्रदा भुक्तिर्भुक्तिप्रदा भोक्त्री भक्तिर्भक्तिप्रदायिनी भक्तसायुज्यदा भक्तस्वर्गदा भक्तराजदा भागीरथी भवाराध्या भाग्या संजनपूजिता भवस्तुत्या भानुमती भवसागरतारिणी भूतिर्भूषा च भूतेशी बाललोचनपूजिता भूता भव्या भविष्या च भवविद्या भवात्मिका बाधापहरिणी बन्धरूपा भुवनपूजिता भवग्नि भक्तिलभ्या च भक्तरक्षणतत्परा भक्तातिशमनी भाग्या भोगदानकृतोद्यमा भुजङ्गभूषणा भीमा भीमाक्षी भीमरूपिणी भाविनी भ्रातृरूपा च भारती भवनायिका भाषा भाषावती भीष्मा भैरवी भैरवप्रिया भूतिर्भासित सर्वांगी भूतिदा भूतिनायका भास्वती भागमाला च भिक्षादानकृतोद्यमा भिक्षुरूपा भक्तिकारी भक्तलक्ष्मी प्रदायिनी भ्रान्तिघ्ना भ्रान्तिरूपा च भूतिदा भूतिकारिणी भिक्षणीया भिक्षुमाता भाग्यवदृष्टिगोचरा भोगवती भोगरूपा भोगमोक्षफलप्रदा भोगश्रान्ता भाग्यवती भक्ता गौग विनाशिनी। ओम ऐं क्लीं सौः बाले ब्राह्मी ब्रह्मपत्री ऐं वद वाग्वादिनी स्वाहा। ब्राह्मी ब्रह्मस्वरूपा च बृहती ब्रह्मवल्लभा ब्रह्मदा ब्रह्ममाता च ब्रह्माणी ब्रह्मदायिनी ब्रह्मेशी ब्रह्मसंस्तुत्या ब्रह्मवेद्या बुधप्रिया बालेन्दुके बालान्दुशेखरा बाला बलिपूजा करप्रिया बलदा बिंदुरूपा च बालसूर्यसमप्रभा ब्रह्मरूपा ब्रह्ममयी ब्रह्ममण्डलमध्यगा ब्रह्मणि बुद्धिदा बुद्धिर्बुद्धिरूपा बुधेश्वरी बन्धक्षयकरी बाधानाशिनी बन्धुरूपिणी बिंद्वालया बिंदुभूषा बिंदुनाद समन्विता बीजरूपा बीजमाता ब्रह्मण्या ब्रह्मकारिणी बहुरूपा बलवती ब्रह्मज्ञा ब्रह्मचारिणी बहुस्तुत्या ब्रह्मविद्या ब्रह्माण्डादिपवल्लभा ब्रह्मेश विष्णुरूपा च ब्रह्म विष्णवी संस्थिता बुद्धिरूपा बुधेशानी बंदी बंधविमोचिनी। ओम ह्रीं ऐं अं आं ईं ईं उं ऊं रुं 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 ऐं ऐं ओं औं खं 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 घं ढं छं छं जं जं ठं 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 डं डं थं थं दं धं नं पं फं पं भं भं यं रं लं वं शं सं सं हं लं लक्ष्मी अक्षामले अक्षरमालिके समलंकृते वद वद वाग्वादिनी स्वाहा। अक्षमालाक्षराकाराक्षराक्षरफलप्रदा अनन्तानन्दसुखदानन्दचन्द्रनिबानना अनन्तमहिमा घोरानन्तगम्भीरसंहिता अदृष्टादृष्टदानन्तादृष्टभाग्यफलप्रदा अरुन्धत्यव्ययीनाथानेक सद्गुणसंयुता अनेकभूषणा दृश्यानेकलेखनिसेविता अनन्तानन्तसुखदा घोरा घोरस्वरूपिणी अशेषदेवतारूपा अमृतरूपा मृतेश्वरी अनवद्यानेकहस्तानेक माणिक्यभूषणा अनेकविघ्नसंहर्त्री त्वनेकाभरणन्विता अविद्याज्ञानसंहस्त्री ह्यविद्याजालनाशिनी अभिरूपानवद्यांगी ह्यप्रतत्य गतिप्रदा अकलङ्कररूपिणी च अनुग्रहपरायणा अम्बरस्थाम्बरमयाम्बरमालाम्बुजेक्षणा अम्बिकाब्जकराब्जस्था सुमध्यशुषन्विता अंबुजा नवराखंडांबुजासन महाप्रिया अजरामर संसेव्या जर सेवित पद्युगा अतुलार्थप्रदातैक्यात्युदाराद्वयन्विता अनाथवत्सल अनंतप्रिया अनन्तेत्सितप्रदा अंबुजाक्ष्यंब अंबुरूपा अंबुजातो भव महाप्रिया अखंडा त्वत्मरस्तुत्या मरनायक पूजिता
अजेया ध्वजसङ्काश ज्ञाननाशिन्यभीष्टदा अक्ताग्नेन चाश्रेषि ह्यलक्ष्मी नाशिनी तथा अनन्तसारा अनन्तशीरनन्तविधि पूजिता अभीष्टामर्त्य सम्पूज्या हस्तोदय विवर्जिता आस्तिकस्त्वान्तनिलया स्वरूपा स्रवती तथा स्कल द्विद्या प्रदायिनी अस्कलसिद्धिदानन्दाम्बुजाता मरनायिका अमेया शेषपापधन्यक्षर सारस्वतप्रदा ॐ ज्यां ह्रीं जय जय जगन्मातः ऐं वद वद वाग्वादिनी स्वाहा जया जयन्ती जयदा जन्म कर्म विवर्जिता जगत्प्रिया जगन्माता जगदीश्वरवल्लभा जातिर्जया जिता मात्रा जप्या जपनकारिणी जीवनी जीवनिलया जीवाख्या जीवधारिणी जाह्नवी जया जपवती जातिरूपा जयप्रदा जनार्दन प्रियकरी जोशनीया जगस्थिता जगत्श्रेष्ठा जगन्माया जीवन त्राणकारिणी जीवातुलतिका जीवजन्मी जन्मनि बर्हणि जाड्विध्वंसनकरी जगदोनिर्जयात्मिका जगदानन्दजननी जम्बूश्च जलजेक्षणा जयन्ती जङ्गपूगग्नि जनितज्ञानविग्रह जटावती जप्या जपकर्तुर्प्रियङ्करी उपकृत्पापसंहर्त्री जपकृत्फलदायिनी जपा पुष्पसमप्रख्या जपा कुसुमधारिणी जननी जन्मरहिता ज्योतिर्वृत्त्यभिदायिनी जटाजूटनछन्दार्ता जगत्सृष्टिकरी तथा जगत्राणकरी जाड्यवंशकर्त्री जयेश्वरी जगद्बीजा जयावासा जन्मभूर्जन्मनाशिनी जन्मात्यरहिता जैत्री जगद्योनिर्जपात्मिका यलक्षण संपूर्णा जयदान कृतोद्यमा जंबराद्यादि संस्तुत्या जंबारी फलदायिनी जगत्त्रयहिता ज्येष्ठा जगत्त्रय वशंकरी जगत्त्रयंबा जगती ज्वाला ज्वालितलोचना ज्वालिनी ज्वलनाभासा ज्वलंती ज्वलनात्मिका जिताराति सुरस्तुत्या जितक्रोधा जितेन्द्रिया जरामरणशून्या च जनित्री जन्मनाशिनी जलजाबा जलमयी जलजासनवल्लभा जलजस्ता जपारद्या जनमङ्गलकारिणी ॐ क्लीं सौः कल्याणी कामदारिणी वद वाग्वादिनी स्वाहा कामिनी कामरूपा च काम्या काम्यप्रदायिनी कमौली कामदा कर्त्री क्रतुकर्मफलप्रदा कृतघ्नग्नि क्रियारूपा कार्यकारणरूपिणी कंचाक्षी करुणारूपा केवला मरसेविता कल्याणकारिणी कांता कांतिदा कांतिरूपिणी कमला कमलावासा कमलोत्पलमालिनी कुमुद्वती च कल्याणी कांति कामेश्ववल्लभा कामेश्वरी कमलिनी कामदा कामबंधिनी कामधेनु कांचनाक्षी कांचनाभा कलानिधि क्रिया कीर्तिकरी कीर्ति क्रतुश्रेष्ठा कृतेश्वरी क्रतुर्सर्वक्रियास्तुत्या क्रतुकृत्प्रियकारिणी क्लेशनाशकरी कर्त्री कर्मदा कर्मबंधिनी कर्मबंधहरी कृष्णा क्लमग्नि कंचलोचना कंदर्पजननी कांता करुणा करुणावती क्लींकारिणी कृपाकारा कृपा सिंधु कृपावती कर्णार्द्रा कीर्तिकारी कल्मशग्नि क्रियाकरी क्रियाशक्ति कामरूपा कमलोत्फल गंधिनी कला कलावती कूर्मी कूटस्था कंच संस्थिता कालिका कल्मशग्नि च कमनीय जटान्विता करपद्मा कराभीष्टप्रदा क्रतुफलप्रदा कौशिकी कौशदा काव्या कर्त्री कौशेश्वरी कृशा कूर्मयाना कल्पलता कालकूटविनाशिनी कल्पोद्यनवती कल्पवनस्था कल्पकारिणी कदम्बकुसुमाभासा कदम्बकुसुमप्रिया कदम्बोदनमध्यस्था कीर्तिदा कीर्तिभूषणा कुलमाता कुलवासा कुलाचार प्रियंकरी कुलनाथा कामकला कलानाथा कलेश्वरी कुंदमंदार पुष्पाभा कपर्दस्थित चंद्रिका कवित्वदा काम्यमाता कविमाता कलाप्रदा ओं सौः क्लीं ऐं ततो वद वद वाग्वादिनी स्वाहा तरुणी तरुणी ताता तारादि पसमानना तृप्तिप्रदा तख्या तपनी तापिनी तथा तर्पणी तीर्थरूपा च त्रिपदा त्रिदशेश्वरी त्रिदिवेशी त्रिजननी त्रिमाता त्रयंबकेश्वरी त्रिपुरा त्रिपुरेशानी त्रयंबका त्रिपुरांबिका त्रिपुरश्री त्रयीरूपा त्रयीवेद्या त्रयीश्वरी
त्रयन्तवेदिनी ताम्रा तापत्रितयहारिणी तमालसदृशी त्राता तरुणादित्यसन्निभा त्रैलोक्यव्यापिनी तृप्ता तृप्तिकृतत्वरूपिणी तुर्या त्रैलोक्यसंस्तुत्या त्रिगुणेश्वरी त्रिप्रज्ञी त्रिमाता च त्र्यम्बका त्रिगुणान्विता तृणाच्छेदकरी तृप्ता तीक्ष्णस्वरूपिणी तुलादिरहिता तत्तद्ब्रह्मस्वरूपिणी त्राणकर्ती त्रिपापग्नि त्रिदशान्विता तथ्या त्रिशक्तिस्त्रिपदा तुर्या त्रैलोक्यसुन्दरी तेजस्करी त्रिमूर्त्याद्या तेजोरूपा त्रिधामता त्रिचक्रकर्ती त्रिभगा तुर्यातीत फलप्रदा तेजस्विनी तापहारी तापोपप्लवनाशिनी तेजोगर्भा तपस्सारा त्रिपुरारी प्रियंकरी तन्वी तापस संतुष्टा तपनांग च भीतिनुत त्रिलोचना त्रिमार्गा च तृतीया त्रिदश स्तुता त्रिसुंदरी त्रिपथगा तुरीय पददायिनी ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं नमः शुद्ध फलदे ऐं वद वाग्वादिनी स्वाहा शुभा शुभावती शांता शांतिदा शुभदायिनी शीतला शूलिनी शीता श्रीमती च शुभान्विता ओम ऐं यां यीं यूं ऐं औं यः ऐं वद वाग्वादिनी स्वाहा योग सिद्धि प्रदा योग्या यज्ञेन परिपूरिता यज्ञा यज्ञमयी यक्षिणी यक्षिवल्लभा यज्ञप्रिया यज्ञपूजा यज्ञतुष्टा यमस्तुता यामिनीय प्रभा याम्या यजनीय यशस्वरी यज्ञकर्त्री यज्ञरूपा यशोदा यज्ञ संस्तुता यज्ञेशी यज्ञफलदा योग योर्निर्य जुसुता यमी सेव्या यमाराध्या यमी पूजा यमीश्वरी योगिनी योगरूपा च योगकर्तुप्रियंकरी योगयुक्ता योगमयी योगयोगीश्वराम्बिका योगज्ञानमयी योनिर्य मादृष्टांगयोगता यंत्रिता गौगसंहारा यमलोकनिवारिणी यशिष्टयष्टीश संस्तुत्या यमा दुष्टांग योगीश्वरी योगमाता योगसिद्धा च योगदा योगरूढ़ा योगमयी योगरूपा यवीयसी यंत्ररूपा च यंत्रस्था यंत्रपूजा च यंत्रिका युगकर्त्री युगमयी युगधर्म विवर्जिता यमुना यामिनी याम्या यमुना जलमध्यगा यातायात प्रशमनी याता नानाकृन्तनी योगावासा योगी बंधा यत्तच्छब्दस्वरूपिणी योगक्षेममयी यंत्रा यावदक्षरमामृतका यावत् पदमयी यावच्छन्दरूपा यतेश्वरी यत्तदीया यच्छवन्द्या यद्दिद्वा यति संस्तुता यावद्विद्यामयी यावद्विद्या वृंद सुवंदिता योगी ह्यत्पद्मनिलया योगी वर्य प्रियंकरी योगी वंदा योगी माता योगीश फलदायिनी यक्षवंदा यक्षपूज्या यक्षराजा सुपूजिता यज्ञरूपा यज्ञतुष्टा यायजुगस्वरूपिणी यंत्राराध्या यंत्रमध्या यंत्रकर्तृप्रियंकरी यंत्रारूढ़ा यंत्रपूज्या योगी ध्यान परायण यजनीया यमस्तुत्या योगयुक्ता यशस्वरी योगबद्धा यतिस्तुत्या योगज्ञा योगनायकी योगी ज्ञानप्रदा यक्षि यमबाधा विनाशिनी योगी काम्यप्रदात्री च योगी मोक्षप्रदायिनी इति नाम्नां सरस्वत्याः सहस्रं समुदीरितं मंत्रात्मकं महागोप्यं महासारस्वतप्रदं यः पठेत् शृणुयात् भक्त्या त्रिकालं साधकः पुमान् सर्वविद्यानिधिः साक्षात् स एव भवति ध्रुवं लभते सम्पदः सर्वाः पुत्रपौत्रादि संयुताः मूकोऽपि सर्वविद्यासु चतुर्मुखः इवापरः भूत्वा प्राप्नोति सन्निध्यम् अन्ते धातुर्मुनीश्वर सर्वमन्त्रमयं सर्वविद्यामानफलप्रदं महाकवित्वदं पुंसां महासिद्धिप्रदायकं कस्मै चिन्नं प्रदातव्यं पाणैः कण्ठगतैरपि महारहस्यं सततं वाणी नाम सहस्रकं सुसिद्धमस्मदादीनां स्तोत्रं ते समुदीरितम् इति श्री स्कंदपुराणान्तर्गत श्री सनत्कुमार संहितायां नारद सनत्कुमार संवादे श्री सरस्वती सहस्रनाम स्तोत्रं संपूर्णम्।